सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गया जी में आज से पितरपख मेला शुरू। राजकीय मेला ई बच्छर न लगत, बाकी पिंडदानी सभे के भेटाए जरूरी सुविधा। आज पुनपुन से शुरू होए पिंडदान के काम। पंजाब के मुख्यमंत्री कैप्टन अमरिंदर सिंह अपन पद से दिलन इस्तीफा। आज हो सका है विधायक दल के बैठक। सीएम के साथ दूगो डिप्टी सीएम भी पंजाब में हो सका था। भाजपा सांसद बाबुल सुप्रियो टीएमसी में शामिल हो गए। आसनसोल से उ दे सका था इस्तीफा। पिछलका 24 घंटा में देश में कोरोना संक्रमित के संख्या 35,662 तक पहुंच गए। पिछलका 24 घंटा में कोरोना से देश में 281 आदमी के मौत के भी खबर है। टीकाकरण महाअभियान में बिहार 33,09,685 आदमी के टीका लगा के देश भर में नंबर 1 रहा। बिहार के 72 गो अस्पताल में लगावल गए ऑक्सीजन प्लांट। पंचायत चुनाव के तीसरका चरण में 25,464 प्रत्याशी अपन नामांकन दाखिल कैलन। पूर्व मंत्री दद्दन पहलवान के 67,99,374 रुपया के संपत्ति जब्त कैल गए। कैकन गो अपराधी मामला में दोषी है ददन पहलवान। शिक्षक नियोजन में रिश्वत मांगे वाला मुरलीगंज के प्रखंड शिक्षा पदाधिकारी सूर्य नारायण यादव के निलंबित कर देवल गए। सोनू सूद पर 20 करोड़ रुपया के टैक्स चोरी के आरोप लगावल गए है। आर एन रवि बनावल गेलन तमिलनाडु के राज्यपाल। कर्नाटक के थीगा लारा पल्ला में इक्के परिवार के 5 गो सदस्य घर में मृत पावल गेलन। कर्मा पर्व में निहाय गेल 3 गो लड़की के मौत बांका के पोठिया गांव के गहिरा नदी में डूबे से हो गया। मंगल ग्रह से बेसी युवा है शुक्र ग्रह। तालिबान महिला मामला के मंत्रालय हटौलक, ओकर जगह पर महिला पर पाबंदी लगावे वाला नया विभाग बनौलक। ऑस्ट्रेलिया और अमेरिका से फ्रांस बोला लेलक अपन राजदूत। 20 करोड़ डॉलर के धोखाधड़ी में एगो पाकिस्तानी मोहम्मद फहद के 12 बच्छर के कारावास हो गया। अमेरिका के लॉस एंजल्स में भूकंप के झटका महसूस कयल गेल। क्यूबा के राष्ट्रपति के खिलाफ प्रदर्शन जारी। बोध गया में धम्मपाल के 197वीं जयंती मनावल गेल। डोभी चेक पोस्ट पर एगो नरियल लदर ट्रक से 140 किलो गांजा बरामद कयल गेल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 375 के आयोजन कयल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालक जनाब खालिद हुसैन परदेसी कैल का। काला बाजारी के 252 बोरा यूरिया गया डोभी रोड में शेखवारा मोड़ से पकड़ल गए। और अब कुछ खेल के समाचार। आज से बिच्चे में छूटल आईपीएल शुरू होए। आज चेन्नई के मुकाबला मुंबई से। यूएई में टी20 विश्व कप के बाद कोच न रहतन रवि शास्त्री। कोच के ई दौड़ में कुंबले और लक्ष्मण हथ आगे। एगो अभ्यास मैच में भारतीय महिला क्रिकेट टीम के ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट टीम 36 रन से हरा दिलक। डेविस कप में फिनलैंड हरौलक भारत के। शहीद रोशन कुमार के पहिलका पुण्यतिथि पर केस्पा गांव में आयोजित वॉलीबॉल प्रतियोगिता में मोहम्मदपुर 4 टीम के 3-1 से हरा के ट्रॉफी पर कब्जा जमौलक। जहां तक मौसम के सवाल है, गर्मी है, पानी बरस सका है। कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर निमन से हाथ साबुन से धोते और हाँ, जो उम्र 18 बच्चा से ऊपरे है कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चलित अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।